जय जोहार संगवारी हो। आज हमन आप मन ला ऐसे कलाकार से मिलात हन, जेकर काम भी अनेक हे और नाम भी अनेक हे। कोनो एला राजा किथे, कोनो गुटका वाले बाबा किथे, कोनो भूत किथे, अउ कोनो बहुत सारा नाम हे। मैं तो खुद मोला याद नहीं आते एकर नाम, अतका कर नाम हे। अउ इतने काम भी हवय। अउ एकर वास्तविक में नाम हवय राम अनुज श्रीवास। ये बहुत बड़े अपन छत्तीसगढ़ के कलाकार हे, जेन ह एक्टिंग के दुनिया में भी अपन नाम जगह बनाए हवय, प्लस गाना गाना है तो भी गायक भी हवय, अउ कहानी भी बहुत कुछ अपन बीच में कहानी भी बतात रहिथे। ऐसे टाइप के कलाकार हे। तो आओ मिलवाथन हमर कलाकार राम अनुज भैया से। आपके नाम तो बहुत सारा लेथे लोगन मन ह, जगन कहिथे, राजा ठाकुर कहिथे, अउ गुटका वाले कहिथे। यहाँ तक तो समझ आवत हवे बात ह। तो ये भूत मतलब थोड़ा से अटपटा टाइप के लगथे भूत। अउ भूत आदमी ला जैसे मर जाथे, खत्म हो जाथे आदमी, स्वर्गीय हो जाथे, ओकर बाद ओला भूत बोले जाथे। लेकिन आप ला जीते जियत कैसे भूत बोलथे, ये मोला थोड़ा समझ में नहीं आथे। एकर बारे में आप बताते हो। संगवारी हो, वैसे तो मैं हा यूट्यूब में तीन चार रोल करे हो। हाँ। कभू बाप के करे हो, हाँ। कभी दाऊ के काम करे हो, और कभी भूत के काम करे हो। अच्छा, ये प्रश्न करे तो अच्छा बात है। हाँ। महल है पुराना, राजा जमाना हाँ, के। राजा जमाना के पहली पुराना महल। पुराना है। हाँ, हाँ। वही हम वीडियो बनाए। हाँ। तो मोला भूत के रोल अच्छा। लोगन दे। हाँ, हाँ। तो मैं भूत बने, हाँ। तो ऐसे भूत बने, हाँ। हूबहू हाँ, हाँ। भूत जैसे दिखे। हाँ। जेन कैमरा वाले भी, हाँ, हाँ। वो भी एकदम डर गए। अच्छा, अच्छा। ऐसे चेहरा बन के हाँ, हाँ। मैं निकले हाँ, हाँ। वीडियो में। हाँ, हाँ। तो वही कारण मोला हाँ, हाँ। भूत, भूत, और कई राजा ठाकुर कहते, हाँ। तो ये सब लोगन मन के हाँ। प्यार है, हाँ। प्रेम है, हाँ। ये सब चीज ला जानिस हे। हाँ, हाँ। तब मोर असली नाम राम अनुज श्रीवास है। हाँ, हाँ, हाँ। मैं वैसे तो हाँ। ऑल इंडिया कांग्रेस सेवा दल के वर्कर हूँ। हाँ, हाँ। और एमा मैं सब संगवारी मन के हाँ। प्रयास से हाँ, हाँ। तो मैं ये रोल ला करत आवत हूँ। हाँ, हाँ। नहीं, आपके तो बहुत वीडियो आए हवय और देखे भी हन, अच्छा एक्टिंग है आपके। तो ये लाइन में आप कतेक दिन से काम करत हव? मैं तो ये लाइन में अभी अभी ये चतुर चंद्रवंशी के साथ में चले हूँ। तो धीरे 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 ये करके मैं ह रोल करे हूँ। गीत गाना तो नहीं आए मोला, मैं ह रोल करत आज आज अतका तक पहुँचे हूँ। नहीं, नहीं, गाना भी आपके सुने हन। हाँ। कुछ कुछ गीत भी सुने हन ना। हाँ, हाँ। हाँ, आप जनता मन ला ना बताना नहीं चाहत हो, छुपावत हो। फाग गीत ला, वो फेमस गीत है आपके, तो ओला एक कनी गुनगुना के सुना दो ना। ए भरोसा मोर प्यार के ओ, कर ले भरोसा मोर प्यार के, रंग खेले ले आबे ओ, गुलाल खेले लाबे ओ, आसो के फागुन तिहार में। बहुत बढ़िया भाई, आपके उम्र कतेक हवय अभी? मोर उम्र है अभी 76 साल चलत हे। 76? हाँ जी। अच्छा, और 76 साल चलत, ओकर बाद भी मस्त गात हव, एक्टिंग करत हव। और अभी के लइका मन तो तुंहर उम्र में आही ना, तो खटिया ल नहीं छोड़य, उठे नहीं सकय खटिया ले। मोर एक ठो नाटक है, यूट्यूब में है, चले ये है। हाँ। ते फिकर मत कर बेटा, अभी तेरा काका जिंदा है। अच्छा, अच्छा। ये डायलॉग है। हाँ, हाँ। कभी आप लोग यूट्यूब खोल के देखोगे तो कहानी आप लोगों को मिल जाए। आप अभी जो बताए हो डायलॉग को कौन से चैनल में मिलही? ये हा शायद आर के गौतम के चैनल में मिलही। अच्छा, अच्छा, अच्छा। और आपके कुछ फेवरेट डायलॉग होही, ओला आप जनता ल सुना दो बोल के। संगवारी हो, मोर एक तो कवि टाइप के गीत हे। हाँ। अड़बड़ ताकत वाले होथे हमर छत्तीसगढ़ के बासी। हाँ, हाँ। कतको चाय पियइया ला घेरे हे कफ अउ खांसी। कफ अउ खांसी। बड़े बिहनिया नहा के आबे, चटनी बासी खाबे रे। हाँ। 12 बजत ला काम करबे, भैंसा सही मोटाबे रे। हाँ, हाँ। ये मोर पुराना बहुत प्रेम में है। हाँ, नहीं, बहुत बढ़िया है भाई। ये जेन कहत हो, तेन में पूरा संदेश भरे हुए हैं। हाँ जी। हाँ, हाँ। ठीक है, आप हम मिलेन हमर भैया राम अनुज श्रीवास से, जेन ह ना बहुत अच्छा कलाकार है और कलाकार के साथ साथ ये मिलनसार आदमी, हर उम्र के आदमी साथ ये ह सेट हो जाथे, ऐसे टाइप के है। तो अब विदा लेबो राम अनुज भैया, है ना? अउ आहू, हाँ। मुलाकात होते रहे, हाँ। है ना? हाँ। हमर चैनल में जतका देखइया है, ते मला कुछ अपन तरफ से कुछ बोलना चाहत हो? नहीं, नहीं बोला, संगवारी हो। हाँ। अतके काफी है वो। हाँ, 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 हाँ।